कराची में ख़बर ईंदा हाल तो पाकिस्तानी अदाकारा सबीना फारूक ड्रामा सीरियल तेरी बिन में हया नाले औरत जो किरदार अदा करण ते हिन खिलाफ ख़राब मुहिम हलाईंदड़नि खे सख़्त तनक़ीद जो निशानो बणायो आहे। इंस्टाग्राम पोस्ट में अदाकारा लिखियो त माण्हुनि खे हिकु ड्रामो किरदार ऐं अदाकार जे विच में फ़र्क़ु करणु घुरिजे। हिन मदान खे ॿुधायो त ड्रामे जे किरदार ते मूंखे धमकियूं मिली रहियूं आहिनि, जंहिंसां न रुॻो मूं मथां पर मुंहिंजी फैमिली ते बि ख़राब असर पइजी रहियो आहे। अस्सलाम वालेकुम, दिस इज फरजाना बाहर। सूमरा वॉलपेपर दुकान कासमाबाद में खुली वियो आहे। ओहो ज़बरदस्त। अॼुकल्ह त हर माण्हू ई चाहे थो त असां पंहिंजे घर जूं दीवारियूं तमामु ख़ूबसूरत बणायूं। इन करे ई कासमाबाद में सूमरा वॉलपेपर दुकान खुली वियो आहे। त तव्हांखे अगरि राब्तो करिणो आहे त रांझन अली सां राब्तो करे तव्हां पंहिंजे घर खे ख़ूबसूरत बणाए सघो था। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।